के मसाला मिलइले बानी हम मधुमा के पकइले बानी खाली मछरी बोलो मुझे बनइले हां सही में मछली बनेले बड़ू का करे जा तो रुको ना 5 मिनट रुको हमें को दारू के बोतल लेके आओ तनी दारू के साथ मछली खाए में मजा आ जाई बस आओ तनी दिन पर दिन बिगड़ल जाता रुकवा के चासा नासा छोड़वा की ना हो तोहरे फिक्रिए भइनी गलल बाता सा नासा अरे हो गइल अब कितना खिसिए मान जा ठीक बात से कसम खा के कहतनी हम कबो दारू ना पियम आई बैठी ना